सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। किसान सभे कैलका ऐलान, जहां रोकत सरकार वहईं बइठ के करब चक्का जाम। तीनों सेना में सेवा देवे वाला कर्नल पृथ्पाल सिंह गिल 100 बच्छर के हो गेलन। भारत के 7 गो भाषा दुनिया के टॉप 20 में शामिल हे। दुनिया में बोले जाए वाला भाषा में हिंदी नंबर 3 पर है। उत्तर प्रदेश के डॉक्टर जे नौकरी छोड़तन तब उनकरा भरे पड़ सका है 1 करोड़ रुपया के जुर्माना। अपन देश में कोरोना वैक्सीन के 60 करोड़ डोज देवे के चल रहा है तैयारी। सुशासन बाबू हर हाल में अपराध रोके पर दे रहलन है जोर। 72 घंटा में कैलक दूसरा बेर बैठक। देश के सभी केंद्रीय विश्वविद्यालय में दाखिला लेल साझा प्रवेश परीक्षा के तैयारी चल रहा है। पंचायत चुनाव लेल कल से मतदाता सूची तैयार करे के काम चालू हो जाए। 19 फरवरी के पंचायत चुनाव लेल जारी कैल जाए वोटर लिस्ट। सुप्रीम कोर्ट कहलक है कि परिवार नियोजन लेल केकरो बाध्य न करल जा सका है। बिहार सरकार हड़ताली शिक्षक सभे के हड़ताल अवधि के वेतन देवे लेल तैयार हो गया है। फ्रांस के पुलिस कैलक एलिफ टावर के पास प्रदर्शन। पाकिस्तान में सभी तरह के सभा प्रदर्शन पर 2 महीना तक लेल प्रतिबंध लगा देवल गेल। चुनाव परिणाम के पलटे वाला केस के अमेरिका के सुप्रीम कोर्ट खारिज कर दिलक। पाकिस्तान में महाराजा रंजीत सिंह के प्रतिमा में तोड़फोड़ कैल गेल। ईरान में प्रदर्शन करे वाला एगो पत्रकार के फांसी के सजाए दे देवल गेल। गया हवाई अड्डा से मुंबई लेल इंडिगो उड़ावत 25 दिसंबर से अपन जहाज। गया ओटीए समर्पित कैलक देश के 22 गो सेना के अफसर। बोध गया के रिफ्यूजी मार्केट में हर रोज हो रहा है औसतन 5 लाख रुपया के कारोबार। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 344 डॉक्टर आर.एल. वर्मा के 18वां पुण्यतिथि पर उनके समर्पित कैल गए। और अब कुछ खेल के समाचार। इंटर डिस्ट्रिक्ट T20 में गया जहानाबाद के तब पटना अरवल के हरा दिलक। ISL Indian super league में एफसी गोवा उड़ीसा एफसी के 1-0 से हरा के तालिका में शीर्ष 4 में स्थान बना लिलक। न्यूजीलैंड के जैसीमैन चटकौलन 5 विकेट वेस्ट इंडीज के सामने फॉलो ऑन के स्थिति हो गया है। एगो अभ्यास मैच में भारतीय बल्लेबाज हनुमा विहारी और ऋषभ पंत ऑस्ट्रेलिया के खिलाफ लगौलन शतक। जहां तक मौसम के सवाल है, पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी के साथ पानी बरसे से मौसम के मिजाज गड़बड़ है। देश के कैकन राज्य में शीतलहर चल रहा है। शीतलहरी, बर्फबारी और पानी होवे से ठंडा बढ़े के पूरा आसार है। अपने सभी से निवेदन, जब ले कोरोना के वैक्सीन या दवाई न निकला है, मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलला पर हर हाल में सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घरे लौटला पर हाथ नीमन से साबुन से धोते। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।